मायच्या फाटल्यान पाय तुझ्या कोपान दावाळलेले तुमचे आयकोनासतना मोगान पडलेले कसलें दूख दिनासतना वय तुका काडलेले पळोवंक आमच्यान जायना भयणी अशें तूं रडलेलें गोरकार तुजो घरांत भितर गोड घेवन मेलो ल्हान ल्हान आमच्या देगाय भुरग्यांक म्हज्या कोपान सोडून गेलो मोरच्या आदीं ह्या भुरग्याचो उगडास येवंक नायिल्लो एकूय भुरग्याचो फुडार भयणी अशें तूं ताणटेलें फुडलो काजार ताच्या ताई जाय नाका हात जोडून मागलेले एकटीच भयण कुशाल आसतली अशें आमकां दिसलेलें 7 वर्सां पासून ताच्या मोगान वाचलेले दिसता ये सोटये राती देवान निर्मिलेले लोक सांगता सोदांच कुंयतो सोरो पिवोन येतालो पिवोन येतूच व्हडलो आमचो बा पिवोन बोबो मारतालो आमकां केन्नाच तुवें गोमोग ना पिवोन त्रास तुमकां दितालो सकाळीं उठोन सॉरी म्हणून म्हाका वेंग मारून रडटालो आंगवार आसतना चेड्यांक संवसार हो लागता गो दोगतेगा भुरगीं जातो तो संवसार जाता जोड असल्यो गजाल्यो आतां आयकोंक येता चड ल्हान ल्हान भुरग्यांक बायलेशी सोडून रोखडोच घेतात कोळ भिये नाका तुज्या भुरग्यांक आमी वाडटेले जेवण
शिकोक भुरग्यांक मेळ्ळो ना तो जिविताचे वेतेले बावोन दादल्यांनी तुमी चोतूर रावचे हें लिसांव तुमकां मेळ्ळो ल्हान ल्हान भुरग्यांक बायलेशी सोडून ओड घेतात कितें म्हणून भयणीच्या भुरग्यांक वयर काडटले आमी तुज्या आदाराक रावो